हेलो। गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। जय हो। ठीक, हेलो, हेलो। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु अंध सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधा। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल, ताली। जय हो। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आउंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं पार लगाइए, इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। गुरुआं दे रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरुआं दे रूप रब दा, गुरुआं दे रूप रब दा, हो गुरुआं दे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की, कुलदेव महाराज की जय। ओम नारायण, नारायण। इको दे थोड़ा इको। नारायण, नारायण। ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी भभूषित करानाभ नीर धावा। पीताम्बराधरुण बिम्बफलाधरोष्ठता। पूर्णाङ्गुष्ठसुन्दरमुखा। द्राविन्दनेत्रा कृष्णा परं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ वेद व्यासाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। जयकारा जोतां वाली दा, बोल सांचे दरबार की। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। श्री राम। जय हो। सभी बड़े भाव से गाएं, जय हो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। बिछौना, जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें, माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। श्री राधे। हरि बोल, जय हो। ना सतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी गर में तारों जड़ी। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी है गर में सितारों जड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा देना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा देना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। हरि। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग्य जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष है, तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोष है, तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल, श्री राधे। जयकारा माँ शेरावाली दा। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुस सुन ते अपनी सना, हारां वालड़िया। कुस सुन ते अपनी सना, बंसरी वालड़िया। जय हो। श्री राधे, हरि बोल, जय हो। थोड़ा बेस बधा, बेस थोड़ा। हरि बोल। श्री राधे। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। टुटदे ना आ रोज भला ओ मुरली वालड़िया। टुटदे ना आ रोज भला ओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आ ओ बंसरी वालड़िया। उस सुन ते अपनी सुना ओ हारां वालड़िया। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी गल नाल ला ओ मुरली वालड़िया। किते सानू भी गल नाल ला ओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आ ओ बंसरी वालड़िया। जय हो। जय हरि बोल। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। टुटदे ना आ दुद्ध देना ऐ रोज पलाओ मुरली ग्वालड़िया। ओ दुद्ध देना ऐ रोज पलाओ। ओ हारां वालड़िया। किते साडी गली वल आओ। ओ हारां वालड़िया। सभी बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे, जय हो। दोनों हाथ उठाइए बड़े भाव से, जय हो। Hello, hello. Hello, hello. जय हो। Hello, hello. Hello, hello. जय हो। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले औंसियां पावां। काग उडावां नाले औंसियां पावां। साडे we, हरि बोल। किते साडे we घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडे we घर फेरा पाओ। हारां वालड़िया। किते साडी गली वल आओ। ओ बंसरी वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुनाओ। ओ हारां वालड़िया। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू we, हरि बोल। सानू we अपना मनाओ मुरली वालड़िया। किते सानू we अपना मनाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ। बंसरी वालड़िया। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज हर साल दी तरह साढ़े बिट्टू महंत जी दे घर फिर सत्संग जेह्ड़ा ऐ, पितर पक्ष चला दा ऐ। पितरें दी आत्मा दी शांति लेई एह् सत्संग जेह्ड़ा ओह् रक्खेआ गेआ ऐ। खुशी दा सत्संग ऐ, हर साल होंदा ऐ। थोह्ड़ी बाज मुट्टी कर, मुट्टी बाज। हां, कर लै, कर लै। ओम, ओम, ओम। तो हर साल दी तरह एह् सत्संग कीता जंदा ऐ। और इक सत्संग ऐ जेह्ड़ा जीव गी परमात्मा कन्नै मलांदा ऐ, ईश्वर कन्नै। आओ, दो घड़ियां उस परम पिता परमात्मा गी याद करचै, जिस परमात्मा ने असेंगी एह् मनुक्ख जन्म दित्ते दा ऐ। एह् भगवान दी किरपा ऐ साढ़े उप्पर कि जेह्ड़ा असेंगी एह् मनुक्ख जन्म लब्भे दा ऐ। ते जिन्न असेंगी एह् मनुक्ख जन्म दित्ते दा ऐ, उस परमात्मा गी जरूर याद करना चाहिदा ऐ। बड़ा सुंदर गुरु नानक देव ने आखे दा कि भई प्राप्त मानस दोहरिया, गोविंद मिलन की ए तेरी वरिया। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। तो गुरु नानक देव आखा दे कि जेह्ड़ा इंसानी जामा तुगी मिले दा ऐ, एह् तेरे उप्पर बड़ी ज्यादा परमात्मा दी किरपा ऐ भाई। इसी गै किरपा आखदे न, क्योंकि इस इंसानी जामे गी 84 लक्ख जोनियां बलगा दियां न, उं'दा नंबर निं आवा दा। असेंगी लब्भे दा सारें गी, असें उस परमात्मा दा धन्यवाद करना चाहिदा कि जेह्दी किरपा कन्नै असेंगी एह् मनुक्ख जन्म लब्भे दा। ते मनुक्ख जन्म बिच गै बंदा सत्संग सुनी सकदा ऐ, मनुक्ख जन्म बिच गै बंदा उस परम पिता परमात्मा दा भजन करी सकदा ऐ, और मनुक्ख जन्म बिच गै बंदा अच्छे कर्म करियै स्वर्ग दी प्राप्ति करी सकदा ऐ। तो आखा दे, गोविंद मिलन की एह् तेरी वरिया, कि इंसान तेरी बारी गोविंद कन्नै मिलने दी ऐ, परमात्मा कन्नै मिलने दी ऐ। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। कि जे तूं परमात्मा नहीं पाया ते तू जिंदगी च कुछ भी नहीं पाया। जे तू परमात्मा दा भजन नहीं कीता ते दुनिया च तू कुछ भी नहीं अजे कीते दा। तां ओह् आखा दा ऐ कि अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। साध सतगुरु गी आखदे कि सतगुरु कन्नै मिलियै ते नाम जप, जिस नाम दे स्हारे तू उस नामी परमात्मा कोल पुज्जना ऐ, ईश्वर कोल पुज्जना ऐ। ते गुरु नानक देव आखा दे, दिक्खो, बगैर सतगुरु दे इंसान बगैर गुरु दे इंसान उस परम पिता परमात्मा दी प्राप्ति नहीं करी सकदा, क्योंकि ओह्दे बारे च साढ़े सारे ग्रंथ और संत भी एह् गल्ल आखा दे न कि गुरु बिन कीते दा जेह्ड़ा दान निष्फल, गुरु बिन कीते दा कर्म निष्फल, गुरु बिन कीते दा कोई भी कर्म जेह्ड़ा ओह् इंसान च हंकार पैदा करदा ऐ। और परमात्मा आखदे कि पापी बंदे गी मैं बख्शी ओड़ना, पर अभिमानी बंदे गी मैं कदें नहीं बख्शदा। कि जिसलै अस कुसै गुरु दे बगैर कोई कर्म करगे ते सानू उस कर्म दा अभिमान होई जंदा ऐ। हालांकि अच्छे कर्म होने गै परमात्मा दी कृपा ऐ कि जिसलै बंदे कोलू अच्छे कर्म होंदे ना, ते ओह्दे उप्पर परम पिता परमात्मा दी कृपा होंदी ऐ। जिसलै बंदा अच्छे कम्में कोलू दूर होई जाए ते समझी लैओ कि परमात्मा दी कृपा बंदे कोलू हटी गेई। तो इस करियै मैं सना दा हा कि जे तू फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी, जे तू फड़ मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जय। सभी बड़े भाव से और श्री राधे। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। श्री राधे। ओम ओम। जय हो। श्री राधे। हले, हले। जय हो। हले, हले। Hello, hello. Hello. हले। अस पत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तो हंजू डुलदे सी। अस पत्तियां वांगू दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तो हंजू डुलदे सी। ओ, जे तू देंदा ना खुशियां, जे तू देंदा ना खुशियां, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते न मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। श्री राधे। हरि बोल। हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तू मिलदी ना ठंडी छां, जे तू मिलदी ना ठंडी छां, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। फड़दा ना साडी बांह, जे तू फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ए। इक नजर मेहर दी जद सतगुर दी होंदी ए। ए खाक दी ढेरी जा अंबरां नूं छोंदी ए। ए खाक दी ढेरी जा अंबरां नूं छोंदी ए। मैं सना दा हा कि बगैर सतगुरु दे अज्ज धोड़ी कुसै गी परमात्मा नहीं मिलेआ ते ना कोई मिली सकदा, क्योंकि साढ़े ग्रंथ और संत आखा दे न। और संतें दी मौज होंदी, आखे दे ना, "वाह वाह मौज फकीरां दी।" जिस घर विच साधु संतें दी चरण नहीं पौन, जिस घरा विच साधु संतें दी जूठ नहीं खिल्लरे, उस घर गी साढ़े शास्त्रें शमशान घाट आखेआ। कैली सनांदे ना कि परम पिता परमात्मा दी मौज होंदी, आप गै ओह् सतगुरु बनियै संतें दा बेस बनाइयै दुनिया दा भला करन आए दा होंदा। तुसें गुरु गोरखनाथ दा नां सुने दा होना, केड्डी बड्डी हस्ती ही कि जेह्दे कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा। जिसलै गुरु गोरखनाथ चलदे हे ना, ते 1.25 लक्ख साधु दी जमात चलदी। पैह्ले साधुएं दियां जमातां चलदियां। पर उस गुरु गोरखनाथ दा जन्म इक गोहे दे विचों होए दा। जित्थे लोक गोहा सुट्टदे ना, ढेर होंदा। दिक्खो, रब्ब केह् निं करी सकदा। कि'यां होया गुरु दी मौज? गुरु गोरखनाथ दे गुरु मसिंद्री नाथ अपनी मौज दे विच भिक्षा मंगण जा दे हे। असली साधु जेह्ड़ा होंदा, ओह् पंज कार मंगदा, छेमें कार निं जंदा। और असली साधु जेह्ड़ा, ओह् कुसा दी ड्योढ़ी दे बाह्र खड़ोइयै भिक्षा मंगग, जेह्ड़ा गुरमुख होग। और पंज कार कोलू ज्यादा उन्नै भिक्षा निं मंगनी। तो गुरु मसिंद्री नाथ जा दे हे, भ्रमण करा दे हे, गुरु गोरखनाथ दे गुरु। तो इक घर दे अग्गें खड़ोइयै उ'नें आखेआ, "भिक्षाम देहि।" जिसलै भिक्षा मंगी, उस घर दी स्त्री जेह्ड़ी ही, ओह् आटे दी मुट्ठ लेइयै आई, लेकिन रोंदी रोंदी आई। ते साधु ओह् होंदा ऐ जेह्ड़ा कुसा दा दुख निं दिक्खी सके। साधु हिरदे नवनीत समाना। साधु दा हिरदा नवनीत दी तरह, नवनीत मक्खन गी आखदे, बड़ा नरम जेहा होंदा, दूए दी पीड़ा गी निं दिक्खी सकदा, ओह् दूए दे दुख गी निं दिक्खी सकदा। ओह् आए दा गै दुनिया दे दुख कट्टन होंदा। साधु हिरदे नवनीत समाना, मक्खन दी तरह मलायम, कि जि'यां मक्खन अग्गी दे सेक कन्नै पिघली जंदा, साधु कुसा दी पीड़ा, दुख गी दिक्खियै पिघली जंदा। साधु मसिंद्री नाथ पूर्ण संत हे। जिसलै ओह् देवी आटा पान आई ते रोंदी रोंदी आई। साधु सोचा दा हा कि देवी रोंदे रोंदे आटा पा दी। उन्न आखेआ, "देवी, तेरा रोने दा कारण केह् ऐ? तू किस गल्ला रोआ दी?" उन्न आखेआ, "गुरु जी, 12 साल होई गेआ ब्याह् होए दे, कोई संतान निं ऐ, मैं निस्संतान आं। सब लोक मिगी गल्लां लांदे न, मेरा जीना मुश्कल होई गेदा, क्योंकि निस्संतान स्त्री गी लोक गल्लां लांदे, सस्स बी गल्लां लांदी, सारे गल्लां लांदे।" साधु गी दया आई, गुरु मसिंद्री नाथ गी दया आई। उन्न झोले बिच्चू इक बभूत कड्ढी, सुआह्, सुआह् दी पुड़ी कड्ढी। तो सुआह् दी पुड़ी जेह्ड़ी, आखन लगा, "देवी, एह् लै, एह् सुआह् खाई लैयां, बभूत खाई लैयां, औंदे साला गी तेरे घर संत पुत्तर पैदा होग। ऐसा पुत्तर पैदा होग जेह्ड़ा दुनिया च कदें मरग निं ऐ, अमर।" पर आखदे, जिदे कर्में च रोना ना, उसी कु'न स्हाए? जिसलै भगवान दी कृपा नेईं होवे ते संतें दे आशीर्वाद बी नेईं लगदे। आशीर्वाद बी दूरा दूरा लंघी जंदे। ते जिसलै कृपा होवे ते दूरा दा आशीर्वाद बी इद्धरा ही मुड़ी जंदा। ओह् सुआह् थोड़े दित्ती गुरु मसिंद्री नाथ ने, अपनी 12 साल दी तपस्या दित्ती। संत जेह्ड़ा फल दिंदे न, ओह् फल ते इ'यां नांऽ होंदा, बाकी ओह् तपस्या होंदी, अपनी तपस्या दिंदे। सुआह् दा ते गुरु मसिंद्री नाथ ने ब्हाना रक्खेआ, दित्ती अपनी तपस्या कि जा देवी, एह् सुआह् खाई लैयां, तेरे पुत्तर होग। पर ओह् देवी कदें सत्संग नहीं ही गेई दी, ना उन्न कोई भगवान दे नांऽ सुने दा हा, ना सत्संग च गेई दी ही, ना ओह्दा संतें कन्नै कदें कोई महिमा दा पता हा उसी, विश्वास नहीं ही ऐ। सुआह् दी पुड़ी लेइयै जिसलै घर गेई, ते कुसै गी दस्सेआ कि कोई साधु आए दा हा, उन्नै सुआह् दित्ती ऐ, "खाई लैयां, तेरे पुत्तर होग।" तां लोक आखदे, "पक्कें दा संग करना, कच्चें दा संग निं करना।" जेह्ड़े अंध विश्वासी लोक न, उं'दा संग कदें निं करना, क्योंकि उ'नें दुक्खा दे कड़ाह् च तलोआ दे होंदे न, उ'नें तलोंदे रौह्ना। रब्ब दा नांऽ नेईं लैओ ते दुक्खें कोलू बचने दा कोई चांस गै निं होंदे। रब्ब दा नांऽ गै इक ऐसा जेह्ड़ा ठंड पांदा ऐ, इस दुक्खें कलेशें कोलू बंदे गी बचांदा ऐ। जेह्ड़ा रब्ब दा नांऽ निं लैग, इक दुख जाना ते 100 होर आना ऐ। पर आखदे, जेह्ड़ा भगवान दा भजन करदा, दुख बी उसी स्पर्श निं करदे। करङन, लेकिन दुख ओह् मसूस गै निं करदा कि दुख नांऽ दी कोई चीज ऐ। उस्सै समें कुसै गी आखेआ, कोई साधु सुआह् देई, आखदा, "खाई लैयां, तेरे पुत्तर होग।" उन्नै आखेआ, "सुआह् कन्नै पुत्तर होंदे? सुआह् कन्नै बी कदें पुत्तर होए? सुट्ट परे इसी ढेरा पर।" विश्वास हैन्नी ही। पूरन संत हे, सुआह् ते सिर्फ उन्न ब्हाना रक्खे दा हा। आखदे उस समें उन्न सुआह् जेह्ड़ी ऐ इक गोहे दे ढेरा पर सुट्टी ओड़ी। ओह् साला बाद लोक उप्पर गोहा सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्, ओह् बड़ा बड्डा ढेर होई गेआ। जिसलै साला द'ऊं सालें बाद फिर गुरु मसिंदरी नाथ आए, भिक्षाम देही, फिर रोंदी रोंदी आई। उन्न आखेआ, "देवी, हून तू की रोआ दी? तुगी ते में प्रसाद देई गेआ हा, हून ते निं तू रोना चाहिदा। ओह् जेह्ड़ी में सुआह् दित्ती ही, एह् कुत्थै ही?" आखन लगी, "खाद्धी?" "नेईं खाद्धी महाराज जी।" "कुत्थै सुट्टी?" उन्न आखेआ, "इस ढेरा दे उप्पर।" उन्न आखेआ, "चल दस्स जित्थै सुट्टी ऐ।" महाराज जी, जिसलै गुरु मसिंदरी नाथ ने ओह् ढेर पिच्छे ढाया, उस गोहे दे बिच्चों गुरु गोरखनाथ दा जन्म होआ। ओह् जेह्ड़ी सुआह् है ना, गुरु मसिंदरी नाथ दी सुआह् गुरु गोरखनाथ बनी। प्रसाद जेह्ड़ा हा, लेकिन गुरु गोरखनाथ उस गोहे दे ढेर च पलेआ, पर स्वर्ग चों गौ माता आंदी ही उसी दुद्ध पलैन। परमात्मा बंदोबस्त सारे करी ओड़दा हर बंदे दा, पर चिंता करने आह्ले दा दुख बधदा ते चिंतन करने आह्ले दा मसला हल होई जंदा। जेह्ड़ा चिंतन करदा, ओह्दा मसला हल होई जंदा, चिंता करने आह्ले दी होर परेशानी बधी जंदी। द्रौपदी भरी सभा च नग्न होआ दी ही ते उन्न चिंता थोड़े कीती, उन्न परमात्मा दा चिंतन कीता ते मिंट निं लग्गा दुख कटोंदे। ते जे ओह् चिंता करदी ते खरे दुख नेईं कटोंदा। कोई परेशानी, दुख आई गेई ते चिंतन करो, मालक दा चिंतन करो, सतगुरु दा चिंतन करो। ओह् जेह्ड़ी सुआह् ढेरा पर सुट्टी दी ही, ओह्दा गुरु गोरखनाथ प्रकट होई। बड़े सुंदर। ओह् देवी आखन लगी, "महाराज, मेरा पुत्तर।" उन्नै आखेआ, "हून तेरा निं ऐ, हून एह् संतें दा ऐ। क्योंकि तेरे उप्पर ते किरपा होई, पर तू किरपा गी सांभेआ निं ऐ।" गुरु मसिंदरी नाथ दे आशीर्वाद कन्नै गुरु गोरखनाथ दा जन्म होया। और मसिंदर नाथ ने जिसले तपस्या करियै शंकर भगवान कोलू वरदान मंगे दा हा, शंकर भगवान ने वरदान दित्ते दा हा कि जा, तेरे धूने दी सुआह् तू जिसी देई ओड़गा ना, ओह्दी मनोकामना पूरी होई जा करग। इस धूने दी, जेह्ड़ा तू धूना लाइयै मेरी तपस्या कीती ऐ, इस धूने दी तू कुसै गी सुआह् बी देई ओड़गा ते ओह्दी मनोकामना पूरी होई जाग। एह् सुआह् जेह्ड़ी बभूत परंपरा ऐ, गुरु मसिंदर नाथ कोलू चली दी। ते गुरु दे बगैर बंदे दा जीवन कदें निं बदलदा ते ना अज्ज धोड़ी बदलेआ। जिदा बी जीवन बदलेआ, गुरुएं बदलेआ भाई। गुरु दिशा दिंदे बंदे गी। बाबा सिद्ध गौरिया ते एह् खूनी बादशाह, रोज खून करने आह्ला बादशाह, जिन्न रोज कत्ल करना। लेकिन जिन्ने धड़ी गुरुएं कन्नै नेईं मिले दा, संतें कन्नै नेईं मिले दा, इन्ने धड़ी पापा च मन फसे दा हा, पाप करदा हा। रोज नमां खून करना। लेकिन जिसलै गुरु दी प्राप्ति होई, गुरु गोरखनाथ दी प्राप्ति होई, उ'ऐ खूनी बादशाह सिद्ध बनी गेआ, सिद्ध गौरिया बनी। पर गुरु दी किरपा कन्नै बनेआ। सतगुरु दे जीवन बदलदा भाई। ओह् खूनी बादशाह ऐसा हा कि जिसी कोई कम्म दसदा हा, अगर ओह्दे कम्मा दा कोई जवाब नेईं दिंदा ते ओह्दा कत्ल करी ओड़दा। लेकिन गुरु दा प्यारा इक दर्जी ही, सधारण बंदा पर भगत बंदा। भगतें दे घर गै साधु संत आंदे भाई। पैह्ले बंदा आपूं भगत होवे ते फिर भगत घर औंदे। जिन्ने धड़ी बंदा आपूं भगत निं बने दा, इन्ने धड़ी भगत बी घर निं औंदे। संतें दे घर गै संत औंदे, जिन्ने धड़ी बंदा आपूं संत निं बनग, संत बी निं औंदे। ओह् संत बंदा हा, सादा जीवन हा, ते खैर जेह्ड़ा भगवान दी भक्ति करदा, ओह्दे च सादगी होंदी ऐ। सादगी जेह्ड़ी ना, एह् भगवान गी बड़ी अच्छी लगदी। जिन्ना बंदा सादा होग, इन्ना परमात्मा दे लाग्गे होग। कि जि'यां साढ़े बुट्टू महंत होर बिल्कुल सादगी, सादे बंदे न, कोई ओह् निं ऐ इं'दे च कि मतलब में कोई महंत आं जां कोई में ओह् आं, बिल्कुल इ'यां सिंपल जीवन, सादा जीवन। तो तां गै संतें दा प्रेम उं'दे कन्नै भाई, हर कोई संत उं'दे कन्नै प्यार करदा ऐ। ते बस जिदी संतें कन्नै दोस्ती ऐ, समझ लैना कि ओह् परमात्मा दा बंदा ऐ। में निं आखा दा, साढ़ी रमायण आखा दी, "प्रथम भगती संतन कर संगा।" रमायण साढ़े सनातन धर्म च सब तों श्रेष्ठ ग्रंथ ऐ, ओह्दे च लिखे दा ऐ कि "प्रथम भगती संतन कर संगा", कि पैह्ला डंडा गै परमात्मा आह्ले पासै ऐ, संतें दा संग। संतें दा संग करगे ते अच्छी अच्छियां गल्लां सुनने गी लभदियां, भगवान दा नाम सुनने गी लभदा। तां उ'नें आखेआ कि पैह्ली भगती गै संतें दा संग ऐ। ते संत कि'यां मिलदे, ओह् बी रमायण च दस्से दा कि "बिन हरि कृपा मिलु नहीं संता।" रमायण आखा दी कि जब तक मनुक्ख उप्पर हरि कृपा निं होवे, राम कृपा निं होवे, ओह्दा संतें कन्नै मेल निं होंदा। "बिनु हरि कृपा मिलु नहीं संता", कि जब तक जीव उप्पर नारायण दी कृपा निं होवे, भगवान दी कृपा निं होवे, उसी संत निं मिलदे। तो उस खूनी बादशाह ने उस दर्जी गी आखेआ, "भई मेरी इक पशाक सीनी ऐ।" दिक्खो, खूनी बादशाह उप्परा ओह् सिद्ध गौरिया कि'यां बनेआ, इक संत कि'यां बनेआ, जिदी लाइन पाप आह्ले पासै हे, यकदम संतें उसी इक सिद्ध बनाई ओड़ेआ, फकीर बनाई ओड़ेआ। संत बंदे दा जीवन बदलदे न भाई। उन्न इक दर्जी गी एह् गल्ल आखी कि मेरी पशाक बनानी ऐ, पर उसी ना सूई धागे कन्नै सीना ते ना कैंची कन्नै कट्टना। पशाक बी बनानी ही, ना उसी कैंची लग्गे, ना उसी धागा लग्गे, ना सूई लग्गे। ते बनी सकदी? बगैर कट्टे सूई धागे दे पशाक बनग? कदें बी निं बनी सकदी। एह् उस खूनी बादशाह दा इ'यै लेह् प्रश्न पांदा हा लोकें गी, ते जेह्ड़ा ते उत्तर नेईं दिंदा, ओह्दा कत्ल करी ओड़दा। ते एह्दा उत्तर है गै कोई निं। बगैर कट्टे, बगैर धागे, बगैर सूई दे ते पशाक सनोंदी गै निं ऐ। उन्न उस दर्जी गी आखेआ कि मेरी इक पशाक बननी चाहिदी, ना उसी सूई लग्गे, ना धागा लग्गे, ना कैंची लग्गनी चाहिदी, पर पशाक बी बननी चाहिदी। जे सवेरे सिद्धा बनाई ओड़गा ते खरा, ते नेईं ते तेरा बी कतल कीता जाग।" ओह् बेचारा भगत बंदा हा, संत बंदा हा, रब कन्नै, कोई गुरुएं कन्नै, संतें कन्नै बौंह्दा हा। संत ओह्दे घर औंदे जंदे हे। ते बस संतें कन्नै प्रेम जेह्ड़ा ऐ, एह् भगवान दी कृपा दे बगैर होंदा निं। ओह् सारा टब्बर रोआ दा ते सवेरे खूनी बादशाह ने साढ़ा कतल करी ओड़ना, क्योंकि सूई धागे कैंची बगैरा पशाक बननी गै नेईं। चिंता बनी गेई द्रौपदी आंग लेखा, परेशानी बनी गेई कि हून सवेरे ते मौत ऐ। ते सारा परिवार रोआ दा हा। इन्ने चिरै गुरु गोरखनाथ दी जमात आई। गुरु गोरखनाथ सिद्ध पुरुष हे, शंकर दा अवतार हे, 1.25 लक्ख साधु कन्नै चलदा हा। ते ओह् एह् हे भई औंदे जंदे साधुएं गी पानिया दा घुट्ट पलाई ओड़दा। साधुएं कन्नै ओह्दा प्रेम ऐ ही उस दर्जी दा। ते जित्थै प्रेम होवे उत्थै साधु जंदे न, जित्थै प्रेम निं होवे उत्थै निं जंदे भाई। ते प्रेम गै भगवान ऐ, जिन प्रेम कियो तिन प्रभ पायो। उस दर्जी दा संतें कन्नै प्रेम ऐ। जिसलै उन्न दिक्खेआ हून कोई मसला गै निं ऐ, हून अग्गें मौत लब्भा दी ऐ, ते उसी अपना गुरु याद आया। उन्न अपने गुरु गी याद कीता कि गुरु गोरखनाथ, अज्ज मेरी लाज रख। जि'यां द्रौपदी ने कृष्ण गी याद कीता हा ते कृष्ण लाज रक्खन आई गेआ। पर उस दर्जी दा गुरु गोरखनाथ गी उन्न याद कीता कि गुरु, मेरी लाज बचा, इस खूनी बादशाह ने मिगी मारी ओड़ना। ते महाराज जी, सिद्ध हे न, उत्थै प्रकट होई गे गुरु गोरखनाथ। याद करदे गै प्रकट होई गे। जिसलै बिपता बनी दी कुसै भगत संत उप्पर, ते महाराज जी, परमात्मा जिन्न इन्नी दुनिया बनाई दी ऐ, ओह् अपना आप बी बनाई सकदा। उन्न कोई साढ़े थुआढ़े आंगर लेखा कोई जन्म थोड़े लैना। जन्म ते जीव लैंदा, परमात्मा थोड़े जन्म लैंदा, ओह् ते प्रकट होंदा। प्रहलाद गी ओह्दा पिता बड्ढन लगा ते इ'यां थम्मा चूं गै प्रकट होई गेआ। ओह् निं जन्म लैंदा, ना ओह् मरदा ते ना ओह् जन्म लैंदा, ओह् प्रकट होंदा, फिर उस निराकार बिच समाई जंदा, फिर उस निर्गुण परमात्मा च समाई जंदा ओह्। पर भगतें दा कम्म पूरा करी जंदा। बस उस परमात्मा गी एह् जानना, इस लेई मनुक्ख जन्म हर बंदे गी मिले दा। जे उन्न परमात्मा गी निं जानेआ ते उन्न दुनिया च कुछ बी निं अजें धोड़ी जाने दा ऐ। समझ लैओ कि अपने आप कन्नै बंदा धोखा करा दा ऐ। जेह्ड़ा बंदा अपने आप गी निं पहचाना दा, समझ लैओ अपने आप कन्नै धोखा करा दा ऐ। ओह्दा कक्ख निं बनना दुनिया दे बिच। ओह्दे लेई इक जन्म निं बर्बाद होआ, ओह्दे लेई करोड़ां जन्म होर बर्बाद होई गे। जे एह्कड़ा जन्म उन्न बर्बाद कीता ते करोड़ां जन्म होर बर्बाद होई गे। इस करियै तां दस्सा दा कि पैह्ले अपने आप गी पहचान, कि जि'यां उस खूनी बादशाह ने गुरु कोलू अपना आप पहचानेआ ते ओह् सिद्ध गोरिया बनी। गुरु कोलू एह् पहचान होंदी ऐ। तो दर्जी ने गुरु गी याद कीता, गुरु गोरखनाथ आई प्रकट होई। उन्न आखेआ, "भगता, कैह्ली रोआ दा? सारा परिवार रोआ दा, सब दुखी, की रोआ दा?" उन्न आखेआ, "महाराज, रोना केह् ऐ कि खूनी बादशाह ने आखे दा, पशाक सीनी मेरी, कोई सूई निं लानी, धागा निं लाना, कैंची निं लानी।" ते महाराज जी, सूई धागे बगैर, कैंची कट्टे बगैर पशाक सनोंदी? माड़ा मुट्टा टांका ते लाने पौंदा। ते आखा, जे लग्गा ते सिद्धी मौत। ते महाराज, ओह् ते रोज खून करदा ऐ। ओह्दे अंदर ते तरस गै निं ऐ, क्यास गै निं ऐ। एह् चिंता बनी गेई ऐ। उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं बच्चू, चिंता निं कर, बगैर सूई धागे कैंची दे पशाक बनी जाग।" गुरु गोरखनाथ अमर पुरश हे। गुरु गोरखनाथ ने ऐवें मैंटें सकैंटें च, महाराज जी, कोई धागा निं, कोई सूई निं, पशाक त्यार होई। उन्नै आखेआ, "जा, देई आ खूनी बादशाह गी।" जिसलै ओह् दर्जी गेआ पशाक लेइयै खूनी बादशाह कोल, खूनी बादशाह ने दिक्खेआ, वाकया बई कोई कट्ट निं, कोई बड्ढ निं, कोई धागा निं, कोई सूई निं, पशाक त्यार। उन्न आखेआ, "सज्जना, इक गल्ल दस्स, एह् जेह्ड़ी पशाक ऐ, तेरी सीती दी हैनी, एह् तेरी सीती दी हैनी, बंदा निं इस कम्मा गी करी सकदा, इस कम्मा गी परमात्मा करी सकदा हा। क्योंकि मैं जुल्म करी करी, मैं पाप करी करी हून मैं थक्की चुके दा हा, लेकिन मैं चांह्दा हा इक दिन बंदा पाप करी करी थक्की जंदा महाराज, ओह्दे पाप गै उसी डरान लगी पौंदे न, ओह्दे पाप गै उसी, उसदा मन जेह्ड़ा इ'यां बराग जेहा होई जंदा ऐ।" उन्न आखेआ कि मैं जुल्म पाप करी करी थक्की गेदा हा, मैं सोचेआ कि मैं गुरु उसी बनाना ऐ जेह्ड़ा एह् कम्म करे, पर एह् दस्स कि पशाक तूं निं सीती, एह् पशाक कुत्थूं लेआंदी आ? केह्ड़ा रैह्बर ऐ जिन्न तुगी एह् पशाक दित्ती ऐ? तो दर्जी ने आखेआ, "महाराज, मेरे घर इक संत आए दे न, औंदे बी हैन ओह्, जिसलै ओह् जमात लेइयै जंदे न ते मेरे घर पानियै दा घुट्ट पीयै जंदे न। मैं पैह्ले दस्सेआ कि घर गै ओह् जिस घर संत महापुरुष औंदे रौह्न। ते महाराज जी, ओह् मेरे गुरु महाराज न, मेरे संत न, इद्धरें लंघदे ते मेरे घर मिगी सेवा दा मौका दिंदे न ओह्। एह् महाराज जी सारा उं'दा चमत्कार ऐ।" उन्न आखेआ, "फिर मिगी बी मला उं'दे कन्नै।" ओह् खूनी बादशाह जिसलै गुरु गोरखनाथ कन्नै मिलेआ, कुत्थै खूनी बादशाह जिसलै ओह्दे कन्नै मिलेआ, उन्न आखेआ कि हून मिगी गुरु मिली गेआ। ते जिसलै गुरु मिली गेआ ते रब्ब मिली गेआ। जिसलै गुरु मिलेआ ते रब्ब मिलेआ। उन्न आखेआ, "महाराज जी, मेरे उप्पर नाम दी किरपा करो, मिगी बी नाम देओ, क्योंकि संसार दे सुख भोगी भोगी मेरा मन अक्की ऐ। एह् संसार दे सुख निं ऐ, एह् ते जिन्ना बंदा एह्दे च फसदा जाग, दुखी होंदा जाग। असली सुख जेह्ड़ा ओह् ईश्वर दे भजन च ऐ, मालक दे भजन च ऐ। जिसी मालक दे भजन दा माड़ा जेहा सुआद पेई जंदा ना, ओह् एह्कड़े सुआदें गी सारें गी आस्ता आस्ता ओह् छोड़दा जंदा ऐ। फरीद ने आखे दा ना, "शक्कर खंड नबात गुड़ ते माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां पर मेरा रब्ब ना पूजन तूद।" फरीद गी बी जिसलै उसदा सुआद लग्गा ना, ते मां आखा दी, "शक्कर खाई लै पैह्ले।" शक्कर खंदा, उन्नै आखेआ, "तेरी शक्करा च ओकड़ा सुआद गै निं रेहा, तेरी शक्करा च ओकड़ा सुआद गै निं रेहा। दुनिया दी कोई चीज निं इन्नी सुआदली, जेह्ड़ा सुआद मी अज्ज रब्ब दे घर चक्खी आया, ओह् ऐ नाम दा सुआद, अपनी आत्मा सुख दा सुआद, कि अपने आप दा सिमरन करना, अपने आप गी पहचानना।" बंदा मस्त होई जंदा ओह्दे च। ओह् ऐसी मस्ती ऐ, ऐसी मस्ती ऐ कि बंदे दा बाह्र गै दिक्खने गी दिल निं करदा। बाह्र है गै कुछ निं ऐ, जो कुछ ऐ बंदे दे अंदर ऐ। तो उस्सा समें महाराज जी, उन्न आखेआ, "मिगी नाम दी देओ, मेरे गुरु बनो।" ते गुरु गोरखनाथ ने आखेआ कि "बच्चू, पैह्ले एह् जेह्ड़ा तू कीते दा ना, एह्दा तुगी प्राश्चित करने पौना, तप करने पौना। इत्थै बेहियै मंत्र जपदा रहो, नमः शिवाय, नमः शिवाय करदा रहो। जिसलै में वापस औंग ते तुगी नाम देंग।" तो उस खूनी बादशाह गी जित्थै ब्हालिया ना गुरु गोरखनाथ, उत्थै बेहियै गुरु दा मंत्र जपदा रेहा। आखला, "इन्ने चिर उट्ठेआ निं जिन्ना चिर में वापस निं औंग।" ते महाराज जी, खूनी बादशाह जेह्ड़ा रोज जुल्म पाप करदा, ओह् सुड़की गे ते नाम दा सुआद पेई गे। इ'यां मैंटें च गुरु ने जीवन बदली ओड़ेआ। नाम जपदे जपदे ओह्दे उप्पर बर्मी होन लगी पेई, मिट्टी जम्मी गेई, पर उट्ठेआ निं ओह्। गुरु दा इंतजार करदा रेहा। गुरु ने आखे दा हा, "जिसलै में वापस औंग ते फिर में तुगी किरपा करंग।" ते उत्थै नाम जपदे जपदे बर्मी होई गेई, गुरु दा इंतजार करदे करदे। जिसलै 12 सालें बाद गुरु गोरखनाथ वापस आए ते अग्गें दिक्खेआ ते उप्पर बर्मी होई गेदी उस खूनी बादशाह दे, बर्मी होई गेदी ते नाम जप्पा दा, ओह्दे चों नाम दी आवाज आवा दी। उस दिना कोलू फिर गुरु गोरखनाथ ने उसी अपना चेला बनाया। कैली के पैह्ले ओह्दे कोलू प्रायश्चित कराया। प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होंदे। जेह्ड़े बी साढ़े कोलू पाप होए दे न, जिसलै अस ओह्दा प्रायश्चित करगे ते ओह् पाप इत्थै खत्म होई जाने, कन्नै निं जाने। पर जिस पाप दा अस प्रायश्चित निं करगे, ओह् पाप अग्गी च बी निं सड़ना, बंदे दे कन्नै चली जाना। उ'ऐ पाप बंदे गी गौर घसीटियै नरक च लेई जंदा। ते फिर उस दिन शिवरात्रि दा दिन हा, जिस दिन गुरु गोरखनाथ ने ओह्दा कन्न पाड़ेआ ते मुंदरां पाइयां। आखदे न दिन शिवरात्रि दा, जिस दिन गुरु गोरखनाथ ने सिद्ध गोरिया उसी बनाया। ओह् खूनी बादशाह गुरु दी दृष्टि कन्नै, गुरु दे आशीर्वाद कन्नै सिद्ध गोरिया बनेआ, जिदी अज्ज इन्नी मानता, इन्नी पूजा ऐ। लेकिन दिक्खो, पैह्ले केह् हे ते गुरु मिलने दे बाद च ओह् इक संत, इक सिद्ध बनी गेआ। की कि अज्ज धड़ी जब तक धरती ऐ, तब तक नां चलदा रौह्ग। इन्ना सिद्ध बनी गेआ नाम जपियै, इन्ना सिद्ध बनी गेआ कि गुरु दी आज्ञा च रेहा। ते गुरु ने आखेआ, "जा स्वांखे जाइयै डेरा ला।" ते ओह् आखदे ना, इन्ना सिद्धियां जेह्ड़ियां होंदियां ना, सिद्ध होई गेदा हा, धरती धरती चलदा बाबा ते बिच सलैड़ा दे आई। जेह्ड़ा बंदा सिद्ध होई जंदा ना, कोई बी अपना रूप बनाई ओड़दा। उसी अपने रूप, ओह्दी छोड़ो, जेह्ड़ा मतलब केईं तुस दिक्खेओ, नाग बी रूप बदली लैंदे न। इच्छाधारी नाग जिसी आखने अस, इच्छाधारी नाग जेह्ड़ा, ओह् बी अपना रूप कोई बनाई सकदा ऐ। कुसै बी रूप बिच ओह् आनियै मनुक्ख बी बनी जंदा, सब कुछ बनी जंदा ऐ, जेह्ड़ा इच्छाधारी नाग होंदा, ओह् बी कोई रूप बनाई लैंदा ऐ। तो आखदे उसलै गुरु दी किरपा कन्नै ओह् खूनी बादशाह सिद्ध बनेआ। बगैर गुरु दे बंदा कदें बी तरक्की निं करी सकदा। एह् लाइन गै ऐसी ऐ जेह्दे च गुरु जरूर ऐ। रामायण च बी दस्से दा ना, "गुरु बिना भव निधि तरहि न कोई, ज्यों बिरंची शंकर सम होई।" गुरु बंदे गी जगांदा ऐ। जिन्ने धड़ी गुरु निं बंदे दे जीवन च आवे, ओह् केईं पुट्ठे कम्म करदा ऐ, केईं भैड़े कम्म करदा ऐ, लेकिन गुरु फिर उसी स्हेई दिशा दिंदा, स्हेई रस्ता दिंदा। गुरु जगांदा बंदे गी। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। जय हो। नाम वाला शेर चढ़ी अंदर चढ़िए, नाम वाले लाल तेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अगे खड़िए, सतगुरां दी कार बूहे अगे खड़िए। नाम वाले लाल तेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़िए। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। श्री राधे। ताली सभी गाइए, हरि बोल। जय हो। ताली की सेवा। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। गुरां ने जगाया मूरख फेर सो गया, गुरां ने जगाया मूरख फेर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया, उठ मना परदेसिया सवेरा हो गया। बड़े भाव से सभी मीठी मीठी ताली की सेवा करते हुए श्री राधे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे आले वाले होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे आले वाले होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। श्री राधे। हरि बोल, ताली, बड़े भाव से ताली की सेवा। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो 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 गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। मैं सना दा हा कि बगैर सत्संग दे अज्ज धोड़ी कुसा दा जीवन नहीं बदलेआ। गुरु गोरखनाथ दा सत्संग करियै ओह् सिद्ध गोरिया बनी। और सत्संग बगैर पुन्न दे नहीं मिलदा। हालांकि शंकर भगवान दे मुख विचों सारे वेद निकले दे न, वेद गै उं'दे मुख चों निकले दे न, पर शंकर भगवान भी सत्संग सुनने लेई इस धरती पर आए। उ'नें केह् लोड़ ऐ सत्संग सुनियै, क्योंकि त्रै लोक दे गुरु न ओह्। असें लोकें गी जाच दस्सने लेई भगवान भी औंदे ते असें लोकें गी चज्ज दस्सने लेई औंदे। शंकर भगवान इक समें कलाश दे उप्पर बैठे दे, जेह्ड़े 87-87 हजार समाधि लाई ओड़दे, 1000 साल, 87,000 साल जिंदी समाधि नहीं खुलदी, इसदा मतलब मजा आंदा होना। मजा बड़ा ऐ। जिसलै बंदे गी अपनी आत्मा दे दर्शन होई जंदे ना, फिर उसी मजा बड़ा आंदा। फिर बंदे गी पता लगदा असली कि वाह, एह् शरीर निं मी ऐ, एह् शरीर ते मिगी इक गड्डी लब्भी दी ऐ मंजल ताड़ी पुज्जने वास्तै। एह् जेह्ड़ा शरीर सानू लब्भे दा ऐ, एह् साधन ऐ, इक गड्डी ऐ। मंजल साढ़ी परमात्मा ऐ सारें दी। पर इस शरीर दे बगैर भजन बी नहीं होंदा, इस शरीर दे बगैर भजन नहीं होंदा। बाकी एह् जेह्ड़ा शरीर ऐ, इस दा मालक जेह्ड़ा ऐ, ओह् आत्मा ऐ, परमात्मा ऐ। शरीर इक गड्डी ऐ, इस गड्डी दा ड्राइवर जेह्ड़ा, ओह् जिदा एह् शरीर। केईं बारी अस आखने, "मेरियां अक्खां।" जेह्दियां अक्खां न, ओह् कौन ऐ? मेरे कन्न, मेरे हत्थ, जेह्ड़े संत लोक होंदे, बस उसी जानी लैंदे, जेह्ड़ा मेरा अंदर आखा, जिदा एह् शरीर ऐ। और जिन्न सानू दित्ते दा, उन्न साढ़े कोल खोई बी लैना। एह् शरीर साढ़ा नहीं, साढ़ा होंदा ते इसी बुड्ढा गै नहीं होन दिंदे अस, साढ़ा होंदा ते इसी अस रोग गै नहीं लग्गन दिंदे। एह् शरीर साढ़ा नहीं ऐ, शरीर थोड़े समें लेई सानू थ्होए दा ऐ। जिन्न दित्ते दा, उन्न खोई लैना। पर तां ओह् आखा दा, "उठ मना परदेसिया, सवेरा होई।" एह् मनुक्ख जन्म जेह्ड़ा ऐ, सवेरा ऐ। इक दिन एह् बी साढ़े हत्था चों निकलदा जाना। एह्दे कन्नै असें साधन करना ऐ, ईश्वर गी पाना। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सदा। साधन कैह्दे लेई करना? परलोक लेई। कलयुगी बंदे दी उम्र केह् ऐ? कक्ख बी नहीं। अक्ख च मघेर दी उम्र खत्म होई जा दी कलयुगी बंदे दी। पैह्ले ते चलो हजारां साल, लक्खां साल लोक जींदे हे, कलयुगी बंदा ते इ'यां पता गै निं लगदा कुसलै बंदे दा टैम लग्गी गेआ। तो शंकर बाबा बी इक बारी समाधि छोड़ियै कलाश उप्परा ते सत्संग सुनन आए इस धरती पर। हालांकि उ'नें सुनने दी लोड़ निं ऐ, उं'दे अंदर खुद वेद न, पर असें लोकें गी दस्सने लेई सत्संग खूब करो, सत्संग दे बगैरा थुआढ़ा नेईं कल्याण होई सकदा। कल्याण जिसलै बी बंदे दा होना, सत्संग कन्नै होना। तो जिसलै शंकर बाबा सत्संग सुनन आन लगे, समाधि छोड़ियै, माता सती गी बड़ा सोचन लगी कि भोले बाबा इन्ना इन्ना चिर समाधि लाई रखदे, अज्ज कुत्थै त्यार होइयै चली पे? तो माता सती ने पुच्छेआ कि महाराज जी, तुस अज्ज समाधि छोड़ियै कुत्थै जा रहे हो? तो शंकर बाबा आखन लगे, देवी, अज्ज मैं सत्संग सुनन चलेआ। इसदा मतलब शिव जी बी सत्संग सुनन आवा दे। उन्नै आखेआ, महाराज जी, तुसेंगी केह् लोड़ ऐ सत्संग सुनने दी? हर कोई थुआड़े कोल औंदा सत्संग सुनने लेई, थुआड़े मुख च वेद निकले दे। उन्नै आखेआ, नेईं देवी, सत्संग बंदे गी मजबूत करदा ऐ, सत्संग बंदे गी डोलन निं दिंदा। अगर सत्संग निं लब्भे ते बंदा डोली जंदा। सत्संग बंदे गी पक्का करदा। कबीर संत गी कुसै ने पुच्छेआ, "भई, नाम लैने दे बाद सत्संग पले पले सुनने दी केह् लोड़ ऐ, जेह्ड़ा नाम लेई लेआ?" तो कबीर ने केह् कीता, इक थोड़ा लेआ ते किल्ले पर मारी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "महाराज, तुसें जवाब निं दित्ता।" उन्नै आखेआ, "कल देंग।" दूए दिन उन्नै फिर पुच्छेआ, "महाराज जी, रोज रोज सत्संग सुनने दी केह् जरूरत ऐ?" उन्नै फिर किल्ले पर थोड़ा सुट्टी ओड़ेआ। आखन लगा, "महाराज, जवाब निं।" उन्नै आखेआ, "कल फिर देंग।" त्रिये दिन फिर आया, उन्नै पुच्छेआ, "महाराज, सत्संग सुनने दी केह् लोड़ ऐ बार बार?" उन्नै फिर थोड़ा मारेआ किल्ले उप्पर। उन्नै आखेआ, "महाराज, परसों दा मी आवा ना, तुस जवाब निं देआ दे।" उन्नै आखेआ, "जवाब ते तुगी में पैह्ले दिन देई ओड़ेआ।" जेह्ड़े संत होंदे, ओह् बोलदे घट्ट ते करनी ज्यादा करदे। ओह् कर्म करियै दुनिया गी दसदे, उं'दी करनी होंदी। उन्नै आखेआ कि एह् किल्ला उप्पर है, तिन्न सट्टां बज्जियां ते किल्ला मजबूत होई गेआ, ते हून पटोई निं सकदा। इ'यां गै एह् मन गी पक्का करने लेई सत्संग दी जरूरत होंदी। जिन्ने धोड़ी इस मन उप्पर सत्संग दा थोड़ा बजदा र'वै ते मन मजबूत होई जंदा ऐ। जे सत्संग दा थोड़ा बज्जना बंद होई जाए ते मन डोली जंदा बंदा, फिर भड़की जंदा इस संसार च। तो शंकर बाबा जिसलै सत्संग सुनन चली पे ते माता सती आखन लगी, "महाराज, फिर मिगी बी लेई चलो, सत्संग में बी सुनी आनी।" उन्नै आखेआ, "तूं बी चल, सुनना चाहिदा सत्संग।" ते महादेव सत्संग सुनने लेई अगस्त मुनि दे आश्रम च आए। अगस्त मुनि ओह् बाबा हन जिन्न इक बारी ढाई घुट्ट भरे ते समुंदर पी ओड़ेआ। कैह्ली पी ओड़ेआ समुंदर? कि राक्षस जेह्ड़े बड़े मायावी होंदे हे, दिनें ओह् समुंदरा च रौंह्दे हे, रातीं मौके ओह् ऋषियें मुनियें दे बच्चे जेह्ड़े चोरी चुक्की लैंदे हे, साधु संतें दे घरें चोरियां करदे हे। दुखी होई गे साधु संत, ते कौन जेह्ड़ा रातीं चोरी करदा ऐ? पता लग्गा कि ओह् राक्षस जेह्ड़े इस समुंदर दे बिच रौंह्दे न दिनें, मायावी बंदा जेह्ड़ा ओह् कुछ बी करी सकदा। तो उस्सै मौके अगस्त मुनि गुस्सा चढ़ेआ, उन्न सारा समुंदर गै पी ओड़ेआ। ढाई घुट्ट भरे ते समुंदर खाली करी ओड़ेआ। उस बावे दे आश्रम च शिव जी सत्संग सुनन आए। अग्गें ओह् बाबा अपने चेलें गी राम कथा सना दे हे, भगवान दी कथा। जिसलै ओह् शिव जी महाराज आए, उ'नें दिक्खेआ महादेव आए, भोले बाबा आए मेरे घर। अगस्त मुनि फटोफट आरती लेइयै, हार लेइयै, पूजा आह्ली थाली लेइयै दौड़े ते मेरे घर शंकर बाबा आए, कन्नै माता जगदम्बा आई। उ'नें आरती कीती, भोले बाबा दी पूजा कीती। जि'नें घरें अतिथियें दा सत्कार नेईं, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे। घर आए दा कोई अतिथि भुक्खा त्रेहाए दा चली जाए ते सारे टब्बरा दे पुन्न कन्नै लेई जंदा। ते पुन्न गै निं रेह् ते सुख कुत्थूं रौह्ग? ते जेह्ड़े बी सानूं सुख लब्भा दे न, पुन्न कन्नै लब्भा दे न। जिस दिन साढ़े पुन्न खत्म होई जाने, सुखें बी साढ़ा घर छोड़ी ओड़ना। पाप कन्नै दुख मिलदे, पुन्न कन्नै सुख मिलदे। गुरु चरणां विच बैठ के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बैठ के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बैठ के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बैठ के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। श्री राधे। सभी बड़े भाव से दोनों हाथ ठाकर। गंढां प्रेम दियां पक्कियां ने। प्रेम दियां पक्कियां ने। गंढां प्रेम दियां पक्कियां ने। गंढां प्रेम दियां पक्कियां ने। ओ कोई भामें लख तोड़े, आसां ला लेइयां पक्कियां ने। आसां ला लेइयां पक्कियां ने। ओ इनाम तुहानू होर भी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। इनाम तुहानू होर भी कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। दा सागर। ओ जिन्ना विच छाल मारी, ओना भर लेई गागर। ओना भर लेई गागर। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। गुर चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। जग रुसदा ते रुस जावे। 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 ओ जग दी परवाह कोई ना, मेरा सतगुर ना रुस जावे। मेरा सतगुर ना रुस जावे। ओ असां भी अपना सतगुर रोज मनावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। असां भी अपना सतगुर रोज मनावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। श्री राधे, जय हो। जेहड़े सतसंग जांदे ने। जेहड़े सतसंग जांदे ने। जेहड़े सतसंग जांदे ने। जेहड़े सतसंग जांदे ने। ओ जीवन अपने नूं तां सफल बनांदे ने। सफल बनांदे ने। ओ असां अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे, तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे, तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल, जय हो, श्री राधे। हरि बोल। शंकर भगवान की जय। तो शंकर बाबा कथा च बेही गे। जिसलै कथा विच बैठे तो आखदे, अगस्त मुनि गी आखन लगे, "महाराज, सनाओ कथा।" आखन लगे, "महाराज, तुसें केह् कथा सनानी? तुस ते खुद भगवान ओ, सारे शास्त्र कथां थुआड़े चों निकली दियां।" शंकर बाबा आखन लगे, "नेईं, तुस सनाओ कथा।" जि'यां अगस्त मुनि ने कथा सनाई, शंकर बाबा आखा दे, "देवी, किन्नी सुंदर भगवान दी कथा ऐ।" तां शिव जी ने आखे दा, "संत समागम हरि कथा, तुलसी दुर्लभ दो, सुत दारा और लक्ष्मी, पापी के घर हो।" शंकर बाबा आखदे, "देवी, भगवान दी कथा कुसा भागें आह्ले गी मिलदी ऐ। पापी बंदे कोल पैसा बड़ा होंदा, पर ओह्दे कोल समां निं होंदा कि मैं दो घड़ियां बेहियै कुतै राम राम आखी लैं जां दो घड़ियां बेहियै कुतै सत्संग सुनी लैं। पैसा बड़ा होग, समां निं होंदा। ते पैसा ते बंदे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना। पैसा किस लेई कमाना, ओह्दे कन्नै पुन्न करने। जे पैसा कमाइयै पुन्न नेईं कीते ते पैसा कमाने दा फायदा केह् ऐ? कैह्दे लेई कमाना फिर? जे पुन्न गै निं कोई कीता उस पैसे कन्नै, कोई धर्म गै निं कीता, कोई अच्छा कर्म गै निं उस पैसे कन्नै कीता, ते कमाइयै सोड़ने कुत्थै? ओह् पैसा ते बंदे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना। गेटा सिद्धा बी जाए ते फिर बी बंदा आखे, "भी चलो ठीक ऐ", पर जेह्ड़ा ओह्दे कन्नै, पैसे कन्नै उ'न्न पुन्न कमाना। जि'यां साढ़े बुड्ढू महंत होर भंडारे करदे रौंह्दे न, सत्संग करवांदे रौंह्दे, भंडारे करदे रौंह्दे, एह् ऐ पुन्न, धर्म। एह् पुन्न जेह्ड़ा, एह् बंदे दे शरीर कन्नै निं जंदा, पर पुन्न कन्नै जंदा बंदे दे। अग्गी च बी निं सड़दा ओह्। शरीर इत्थै रेही जाना, पर जेह्ड़ा बंदे ने कीते दा कर्म ऐ, चाहे ओह् पुन्न ऐ, चाहे पाप ऐ, ओह् कन्नै चली जाना बंदे दे। तां जेह्ड़े स्याने लोक न, ओह् पैसा कमाइयै ते पुन्न करदे। ते जेह्ड़े अज्ञानी न, ओह् पैसा कमाई कमाई रखदे रौंह्दे, ओह् पैसा फिर उं'दे कन्नै गै निं जंदा, गेटा सिद्धा बी निं जंदा। इस करियै तां आखा दे कि भगवान शंकर आखन लगे, "देवी, दिक्ख, किन्नी सुंदर कथा सनाई ऐ इस बाबे ने, किन्ना आनंद आया, मजा आया कथा दा।" तो देवी सुनी कथा, ओह् आखन लगी, "महाराज जी, मैं ते कथा निं सुनी भगवान दी।" उन्नै आखेआ, "देवी, एह् बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ तूं। जेह्ड़ा बंदा सत्संग बिच आनियै भगवान दी कथा निं सुनदा, ओह्दे कोल बड्डा पाप कोई निं होंदा। एह् ते देवी बड़ा बड्डा पाप करी बैठी तूं, क्योंकि तूं मेरे प्रभु दी कथा दा निरादर कीता। एह् पाप होई गेआ, ते पाप जेह्ड़े न, उ'नें तुगी मेरे कोल दूर करी ओड़ना। पाप बंदे गी भगवान कोल दूर करी ओड़दे। पाप बंदे दे मन गी भड़कांदे, पाप कन्नै बंदे गी शांति निं मिलदी।" आखन लगी, "महाराज, जेह्ड़ी कथा इस बाबे ने सनाई ऐ, ओह् कथा ते तुसें बी I जंदी। कुतै समां लग्गग, में थुआड़े कोल सुनी लैगी।" शिव जी आखन लगे, "देवी, एह् समां बंदे दे हत्थ निं औंदा। जे अज्ज बी समां लग्गे दा सुनी, ते कल एह् समां लग्गना बी निं ऐ। समां थोड़े बंदे दे हत्थ आंदा, समां निं बंदे दे हत्थ आंदा। सोह्ने फुल्ल वे गलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गलाब देआ। जी कित्ते तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्ते तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। सोह्ने फुल्ल वे गलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्ते तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्ते तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। कालिया कावां वे, उड्ड कालिया कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। श्री राधे। आटा गुन्ननिया गो गो के, आटा गुन्ननिया गो गो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ, सोह्ने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जी चरनां च रक्खी मालका, इस दम दा बसाह कोई ना। जी चरनां च रक्खी मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे दिलां दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। श्री राधे। राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता। तेरे विच रब दिखिया, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिसिया, तैनूं सजदा मैं तां कीता। ਉੱਠ ਕਾਲਿਆ ਪਾਵਾਂ ਵੇ, ਉੱਠ ਕਾਲਿਆ ਪਾਵਾਂ ਵੇ। ਆਈ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾਤਾ ਬੋਲੇ। ਜੀ ਚਿੱਠੀ ਆਈ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾਤਾ ਬੋਲੇ। ਪਲਕਾਂ ਦਾ ਧੋ ਲੈਂਦੇ, ਬੂਹਾ ਪਲਕਾਂ ਦਾ ਧੋ ਲੈਂਦੇ। ਗੁਨਾਹਾਂ ਦਾ ਮੈਂ ਭਰਿਆ, ਲੱਗ ਚਰਨਾਂ ਚ ਰੋ ਲੈਂਦੇ। ਗੁਨਾਹਾਂ ਦਾ ਮੈਂ ਭਰਿਆ, ਲੱਗ ਚਰਨਾਂ ਚ ਰੋ ਲੈਂਦੇ। ਸੋਹਣੇ ਫੁੱਲ ਵੇ ਗੁਲਾਬ लभदिया। जी कित्ते तैनूं सांभ के थां साडे गुरां जी दे बाग दिया। जी कित्थे तैनूं सांभ के रखां मेरे गुरां जी दे बाग दिया। मक्के वाला हज हो गया, मैनूं मक्के वाला हज हो गया। इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल। फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। बूहे खुल गए न मंदरां दे, बूहे खुल गए ने मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे ने जंगलां दे। वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। उठ कालिया कावां वे, उठ कालिया कावां वे। जी चिट्ठी आई अले वाले दी, सारी संगत दा नाम बोले। चिट्ठी आई अले वाले दी, विच मेरा भी नाम बोले। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान। तो अज्ज इस पितर पक्ष दे विच साढ़े बुट्टू महंत होने हर साल सत्संग करांदे न, बड़े चाऽ कन्नै, बड़ी श्रद्धा कन्नै। सराध नां गै श्रद्धा दा ऐ। तो भगवान अग्गें प्रार्थना कि भगवान उ'नेंगी तंदरुस्ती देवे और उं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। उं'दी कमाई इ'यै लेह् कम्में च गै लगदी र'वै। बस जेह्ड़ा बंदा अच्छे कम्म करियै जंदा ना, उ'ऐ बंदे दी कमाई ऐ। जेह्ड़े उ'न्नै नेकी करियै जंदा, अच्छे कर्म करियै जंदा, ते एह्दे कोला अच्छा कर्म केह् ऐ? रोज जग भंडारे, साधु संतें दी कन्नै प्रेम। तो भगवान अग्गें इ'यै प्रार्थना कि परमात्मा इस परिवार उप्पर अपनी सुख शांति बनाई रक्खेआं, इं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं और बच्चें गी सद्विचार, सद्बुद्धि देआं और इ'यै नेह् कम्म इं'दे कोल होंदे रौह्न। तो अज्ज सत्संग इत्थै गै विराम, लास्ट भजन गाइयै फिर भगवान दी आरती करने आं। ओह्दे बाद फिर सारी संगत लेई भंडारे दा प्रोग्राम भी है। तो आओ लास्ट भजन गाने आं। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए, हाय। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। हरि बोल। हरि बोल, श्री राधे, जय हो। होए शाम रचना पैंदा ऐ, हाय, सामने होए शाम रचना पैंदा ऐ। श्री राधे। जाइए गुलाम नचना पैंदा ऐ, जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ऐ, सामने होवे शाम नचना पैंदा ऐ, हाय, सामने होवे शाम नचना पैंदा ऐ। नचना पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बना लिया, मैं अपने गुरां लई हार बना लिया। हार पा के अज नचना पैरां विच घुंघरू पा के। हार पा के अज नचना पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातर नचना पैंदा। गुरां दे दुआरे नचना पैंदा। होए शाम नचना पैंदा ऐ, हाय, सामने होए शाम नचना पैंदा ऐ। शंकर भगवान की जय। तो सारे भगवान दी आरती करी लो, ओह्दे बाद सारे खड़े होइयै आरती करी लो भगवान दी। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट दास जनों के अवगुण वंदने वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनासे मन का, स्वामी दुख विनासे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे मन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा। प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। के स्वामी। राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख को के प्राणपति। किस विध मिलों दयामय। केड़े वेले मिलो बंसी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। कि अपनी शरणी लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, भवन कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। स्थान।